जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। प्रधानमंत्री मोदी इजराइल के पीएम ला दिस नेवता, कहिस प्रौद्योगिकी अउ इनोवेशन के क्षेत्र म बढ़ाबो सहयोग। उपचुनाव म बिहार म हारिस आरजेडी, पंजाब म बीजेपी अउ हिमाचल म कांग्रेस के होगे क्लीन स्वीप। टी20 वर्ल्ड कप म पाकिस्तान पक्का करिस अपन सेमीफाइनल के सीट, नामीबिया ला हरा दर्ज करिस जीत। अमेरिका म इही हफ्ता म शुरू होही बच्चा मन के कोविड टीकाकरण, सीडीसी ह फाइजर ला दिस मंजूरी। रायपुर म बंद पड़े मकान म मुखबिर के सूचना से आबकारी विभाग छापा मार कर 95 पेटी अंग्रेजी शराब ला बरामद करिस। देवारी के बाद छत्तीसगढ़ म कांग्रेस केंद्र सरकार के खिलाफ खोलही मोर्चा। ग्लासगो म पीएम मोदी के संदेश, One Sun, One World, One Grid हे दुनिया के जरूरत। दिवाली से छठ के बीच चलही 25 पूजा स्पेशल ट्रेन, यात्री मन ला नहीं होही कोई परेशानी। कोरोना महामारी और डेंगू संक्रमण के बीच अब दिल्ली म स्वाइन फ्लू ह दीस दस्तक, 60 दिन में 44 गुना बढ़िस संक्रमण। 5 अउ 6 नवंबर ले खराब हो सकथे हवा के गुणवत्ता, आईएमडी ह दीस चेतावनी। अइसन ही बड़ी जानकारी बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।